जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं दूज के चंदा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम चिल्फी, तहसील लोरमी, जिला मुंगेली, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत भाई भाई के कहानी बंटवारा। तो चला आओ संगवारी, देखथन ये सुपरहिट गम्मत बंटवारा। तीन भाई हन, एक मोर भाई बहू हे, एक मोर पत्नी हे, अउ एक मोर दाई हे। अइसे करके हमन छह परिवार हन, हमन संपन्न परिवार हन। मैं सर्विस में हंव पटवारी के, मोर मंझला भाई हे मास्टर, अउ मोर बहू भी मास्टरी हे। तो हमन तीन झन सर्विस में हन। तो मैं गली तरफ गे रहेंव घूमे ला, तो मोला पता चलिस कि हमर खेत बोर बारी में लगे हुए 1.5 एकड़ खेत बेचात हे। तो मैं सोचेंव, मोर खेत में वो लगे हे, तो क्यों ना ये ले लंव। मन में ठान के वो खेत के मैं सौदा करेंव। यहाँ तक कि सौदा ह पट गे, अउ ओकर भाव भी हो गे। कहिस पटवारी साहब, एक खेत के कीमत 1 एकड़ के 15 लाख लगही कहिस, अउ 1.5 एकड़ हे तो 22.5 लाख। तो मैं कहेंव, चल कुछ भी होही, खेत ला मोला रखना हे। तो खेत ला मैं राख लेंव। अउ ये मोरे सामने मोर सोच हे, मगर मोर सोच ला मैं घर में जाके काकरो से सलाह नइ लेंव। तो एक काम करथंव, मैं घर तरफ जांव अउ मोर भाई से सलाह लुहूं, ओकर बाद बात बनही। तो ले चलो। अरे दाई ददा जियत भर के साथी, अरे दाई ददा जियत भर के साथी, छोड़ के जाही गा दाई ददा जियत भर के साथी, छोड़ के जाही, अरे जाही गा दाई ददा जियत भर के साथी, छोड़ के जाही। साल भर मा एक बेर, साल भर मा एक बेर याद आही, आही, आही। कब? वो पितर पाख आथे तब। अरे साल भर मा एक बेर, हाँ, साल भर मा एक बेर याद आही, आही, आही। अरे दाई ददा जियत भर के साथी छोड़ के जाही, अरे जाही गा दाई ददा जियत भर के साथी छोड़ के जाही, अरे जाही ना दाई ददा जियत भर के साथी छोड़ के जाही, अरे जाही ना दाई ददा जियत भर के साथी छोड़ के जाही। घर में तो आ गेंव। बोलो गुरु बाबा घासीदास की जय। घर में आ गेंव, मगर हमर यहाँ बाई ह, ए शांति, नइ हस का ओ? अई काय जी? आ तो। कहाँ गे रहे जी, बिहान के निकले हा? कहाँ गे रहेंव, गली तरफ गे रहेंव यार। कैसे? तो साहू भैया जगह मुलाकात हो गे। हाँ। तो कहिथे पटवारी तोर से बात हे कहिस वो। हाँ। तो का बात हे बता ना साहू जी कहेंव ना। हाँ। तो कहिथे मैं 1.5 एकड़ खेत बेचत हंव पटवारी, रखबे का, अइसे कहिस। खेत मिलत हे? हाँ जी। हाँ। तो यहाँ तक के तोला का बताऊं, वो खेत के भाव भी हो गे। तो बताहा त तो जानहां जी। 15 लाख किहिस, हाँ। 1.5 एकड़ हे तो 22.5 लाख रुपया लगही जी। हाँ। तो कैसे करबो, तोर से विचार लेवत हंव। कैसे करो, ओमा का हे जी, ले लेवा। सही में वो? सही में जी। देख शांति। हाँ। अब तोरो विचार हे ओमा। तो खेत ल तो मैं पक्का राखहूँ। हाँ। मगर एक कथंव। का कहिथस जी? अब मैं ह तोर से चर्चा करे हंव। हाँ। अब तैं मोला सलाह दे हस रख लेना जी कहिके। हाँ। मगर मास्टर जगह मैं चर्चा नहीं करे हंव। मास्टर अउ हमर बहिनी हो। हाँ, बहू जगह। हाँ। है ना? हाँ। तो अगर चर्चा नहीं करबो तो नाराज हो जाही हो। हाँ। तो जाके मैं चर्चा करत हंव। ठीक। अब तैं मस्त खाना वाना बना तो मोर बर। दूरी। ले चल, ठीक हे। ए मास्टर। हेलो। भैया कस आवाज आथे। अभी एक तो मैं आए हंव घर में, का नाम से आवाज लगावत हे? पर बड़े भाई ला बाप के समान सियान मन बताथे, नहीं बताथे का? पर मैं सुने रहेंव, पर नजर में देखे हंव तो मोरे बड़े भाई हे आज बाप के समान। काबर? अइसे कोई चीज नहीं हे जेन ला अपन औलाद के बराबर मोर बर ओहा मया नहीं करत होही। हर चीज बर कइसन होथे माँ बाप के मया दुलार, तो अपन ख्याल में मैं जानंव नहीं बाबूजी के ले अतेक ज्यादा, पर ओकर से ज्यादा मोला आज भी बड़े भाई बाप के सम्मान होथे या बाप के मया दुलार ला अपन छोटे भाई ले देथे, तेला आज भी मोर भैया देथे। त मैं जांव ये घर के ओर। दाई ददा होथे जग मा महान रे अड़हा। दाई ददा हवे जग मा महान रे। कहाँ जाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ जाबे खोजे भगवान रे अड़हा, कहाँ जाबे खोजे भगवान। दाई ददा हवे जग मा महान रे अड़हा। कइसे फड़फड़ाथस रे? दाई ददा हवे जग मा महान रे अड़हा। कहाँ जाबे खोजे कहाँ जाबे खोजे भगवान रे अड़हा। भैया आवाज लगाथे, जाओ भैया। या मास्टर। हाँ जी भैया, प्रणाम। खुशी रह रे मोर भाई। कइसे बुलाए हे भैया? कइसे बुलाए हंव? हाँ, हाँ। सुन न गा। हाँ। अब मोला तोर से एक चीज चर्चा करना हे भाई। का बात के चर्चा करना हे भैया? तोला तो बतात हंव गा। हाँ। मैं गली तरफ गे रहेंव। अच्छा, अच्छा। साहू भैया से मुलाकात होगे मोर। अच्छा, साहू भाई से मुलाकात। हाँ। तो वो बोलिस, पटवारी साहब। हाँ। अरे मैं खेत ला बेचना चाहत हंव, कुछ मुसीबत हे गा मोर पास। अच्छा, अच्छा, तो खेत ला राख लेते किहिस। तोला कहिस? मोला। त अपन का बोले? तो मैं कहेंव, ले ठीक हे गा, मैं राख लूहूँ। हाँ। मगर कतेक तक में दे देबे, अइसे के कहेंव ओला। ओ जमीन ला। हाँ, तो एकड़ 15 लाख किहिस भाई। अइसे का? अउ 1.5 एकड़ हे गा। त 22 लाख के होगे सर। 22.5 लाख के होगे। हाँ, हाँ। त मैं कहेंव, खैर राख लूहूँ, मगर घर से सलाह ले लंव तब बताहूँ कहेंव। भैया। हाँ। अरे का चीज ओ मया होथे, तेला त मैं नहीं जानंव। हाँ भाई। समझे का? अरे माँ कहव त के बाप कहव त के आपेच मन मोर मया दुलार देथव भैया। हाँ। ओकर बाद भी हमर वेतन के पैसा ला आप मन पूछव नहीं, अउ अपन वेतन के पैसा ला मोला हिसाब बताथव भैया। हाँ। फटे रही कपड़ा, ओला सूजी म सिलही, ए धरती अमर हे, वो बिगड़ जही भैया, ओकर बाद भी तोर जइसे भाई दुनिया में कभू नहीं मिलही भैया। वाह रे मोर भाई। इस संसार में अगर तोर जइसे बड़े भैया रहिन भैया, हमर भारत देश स्वर्ग के ओर में चले जाए। हाँ। आज दूसर आदमी होतिस, आज वो 22.5 लाख के जमीन ला पटवारी के नौकरी में रहते हुए अपन आप के नाम में लिखातिस, त तैं मोला सलाह लेथस भैया। आप मन जइसे भी बोलिहा, मैं राजी हंव। का बात हे बताओ? तो थोड़ा एमा अड़चन होवत हे भाई। वो कइसे? वो अइसे बात हे। हाँ। 22.5 लाख के तो होगे, मगर ओतका पैसा के व्यवस्था मोर पास नहीं होत हे भाई। कतेक होथे भैया? मोर पास 15 लाख हे पैसा। 7 लाख, 7.5 लाख। 7.5 लाख चाहिए। 4 लाख मन करे भैया। तोर जगह हे? हाँ। तो एक काम कर। अउ मैडम ला ये नहीं पूछे कि तोर खाता म कै लाख हे। तो बहू से तक कहे कर ले सलाह। अरे ओकर खाता में कहूँ पैसा हो तो ओकरो से सलाह ले। अब ये बात ला उहू मन ला बताए लगही भैया। हाँ, तो तोर भाभी ल मैं बता चुके हूँ। बता डरे हे। अउ जाके ना, हाँ। बहू ला तक बता देते गा। अइसे? हाँ। चल ठीक हे, मैं बतावत हूँ। अउ तोला पैसा बर घबराना नहीं, हम दोनों मिलके जुगाड़ करबो 7.5 लाख। हाँ। ठीक, ठीक, ले मैं जात हूँ। चल गा, जाओ। अच्छा घराना के लड़की हरे, अच्छा अमीर बाप के औलाद हे। आज भैया हा ओला देखिस बड़ सुंदर हे करके मोर बर शादी कर दिस। अउ अइसे मौका लगे तो ओकरो नौकरी लग गे। मतलब हमर कुरवंशी साहब मन दोनों हे, तइसे हमू मन हवन। त एकर से अच्छा मैं जाऊं अउ मोर इहाँ मैडम ला बुलावा। ए जी, अन्नू। आई, आगे का जी? हाँ जी, मैं आ गे। हई बाप रे। आयुष्मान कल्याण भव, सदा सुखी रहो। हई का बात हे, अब्बड़ हाँसत हस? अरे मैं तो हंसबे करत हंव, तैं काबर हंसत हस? अही तोला हाँसत देखे हंव त महूँ हाँस डारे हंव। अरे मैं हंसे तेकर कारण हे। का कारण? भैया हा, वो साहू भाई के 1.5 एकड़ जमीन ला हमरे चक म ले हे। हाँ, वो हमर बगल वाली। ए दे। हाँ। आ वो साहू अपन चक म जमीन ला लिस बेच के। आई, हाँ। त वो जमीन जब हमर में रहिस रहे, हमर एक प्लाट हो गे, तेमा मोला हंसी, ऐसा मतलब आनंद आ गिस। ऐसे? त मैं तोला देखे हंव त हंस डरे हंव। त मतलब वो साहू के जमीन ला हमर बड़े भैया लेवत हे? ए दे, हमर बर जी। ए, कतेक सुंदर बात हे गो ईमान। हमर बड़े भैया कस का सबके बड़े भैया रहय वो। आय के नहीं? हमर बाप बरोबर हवय अभी। बिल्कुल, सेम के बात। हमर लइका मन के आगे चल के बन जाही कि बाप रहा जमीन ल खरीदत हे। हाँ, हाँ, हाँ। कतका सुंदर बात हे, बढ़िया बात हे। बहुत सुंदर बात यार। ओमा पैसा कम परत हे अन्नू। त कइसे करंव? इशारा मोरे कती हे तोर, मैं जान रहे हंव। कइसे? तोर वेतन ह जादा नहीं हे, नहीं का? हैं? त ए जमीन ल लिस तेरे तोर मन आइस कि नहीं आइस? कइसे मन नहीं आही? अब्बड़ सुंदर बात हे, बड़ खुशी के बात। आय ना? हाँ। 4 लाख मोर पास हे अउ 7.5 लाख रुपया के जरूरत हे, त तोर खाता के बनती त दे देते। ए साल के फसल म दे देबो नहीं का? हाँ, हाँ, खा दे ओकर मन अउ काय? हमर बूढ़ा ससुर के मन आ गे। नहीं गा, मोर धरम पत्नी हे, 1 रुपया खर्चा नहीं करे, सब पैसा रखे रथे। मैं बल्कि उड़वा देथंव पैसा। ए जी, काय? सुन ना। हाँ जी। ए थी ना, 3 लाख तो हवय मोरे मा खाता मा। हाँ। त वो 3 लाख पैसा निकलवा के मैं ला देथंव। हाँ। अउ जैसे थोड़ा बहुत खंग जाही ना, हाँ। त मैं अपन जेवर ल निकाल के दे देहूँ, अउ जमीन ह चढ़ना चाहिए, छूटना नहीं चाहिए। मतलब, ये गहना ल उतार देबे? हाँ। अरे गदर के। का? मैं दे थूहा जाहूँ कुरवंशी भैया मेर 5 लाख 2 मिनट में ले आहूँ। काबर नहीं दे दी? अउ तीनों झन के वेतन में 2 महीना में राइट। आय हो, सही बात। आय कि नहीं? हाँ, बड़ दयालु हमर भैया। हाँ, मैं तोर गहना उतारहूँ रे। बता ना गा। अरे जतका गहना होथे तेन पति के, वो बेसमझ रही ना। भाई काम खेती खार लेबे, घर के अलग बात हे। सुने का? नहीं तो स्त्री के गहना हा मर्द के सिंगार हे। एक बात हे अन्नू, हाँ, हाँ। जब तोर समझ में आ गे ना, त बात फिट हे, त मैं जात हूँ भैया ल बता लेवा जावा बता दी हूँ। बता दो। अउ छोड़न नहीं भाई तोर तीर ले जाए बर। ए जी। काहे जी? सुन ना जी। हाँ। का कहिथे जानथस? ले तो सुना। तोरी मया अउ मोरी मया अउ मया मा मया बंधागी। बंधागी। अच्छा। गई मानो। हाँ, हाँ, हाँ। तोरी मया अउ मोरी मया अउ। कइसे? तोरी सुरता मा राजा। तोरी सुरता। तोर मया मोर मया, तोर मया। तोरी सुरता। भैया। हाँ भाई। तोर बहू के मन आगे। हाँ। बड़ खुश हो गिस हे। ओकर कहना हे। हाँ। 3 लाख खाता में हे। अच्छा। अउ कुछ पैसा खंग जाही त मैं अपन पूरा गहना उतार दूँ, अइसे कहत हे। आहा। अतेक पन काबर करथस गा? अरे हम बहू के गहना ल उतरवाबो गा। अरे कई लाख के हमर कर्जा हो जाही भाई। हाँ, हाँ। मगर बहू के अंग के गहना ल नहीं उतरवांव मैं। देख भैया, अपन जो कुर्बान करना रहिस, आप ल बता दीस, वो आपके मैटर हे। 4 3 7 लाख मोर कर। हो गे ना? हाँ। देख भाई, जे घर में सुख शांति रहिथे गा, वाजिब बात हे। अउ जे परिवार में एक दूसर में बनथे, हाँ, सुनता हा, हाँ। वो बड़े बड़े काम से टल जाथे। हो जाथे ना? है ना? हाँ। तो सदा दिन ये सुनता हमर घर में बने रहे अउ एक दूसर से अच्छा ही मिलजुल के रहना। एक काम करते हैं। कैसे? वो जमीन ला पूरा तय कर दे। पूरा तय कर दे। रजिस्ट्री करा दे। हाँ। सुने हमें तोला कहूँ जाही करके। सुन ना गा। हाँ। तैं बोलत हस रजिस्ट्री करा देबे। हाँ। तैं गांव में रहिथस, मोर ड्यूटी से मतलब वो बाहर लगे हे। लग गे। अउ एक महीना के लगातार अभी धान कटाई हे। हाँ, हाँ। अउ वहाँ मोला ड्यूटी देना हे। अच्छा, अच्छा, अच्छा। नक्शा खसरा कतका होइस, का होइस, सब देना हे मोला। हाँ, हाँ। रिपोर्ट तहसीलदार में। हाँ। तो मोला टाइम लगही। हाँ। अउ मैं जात हूँ ले चल, ड्यूटी में। ठीक। अब मैं तोला बारंबार चेता के जात हूँ। वो कैसे? कैसे? हाँ। हेलो। झन छूटय रे भाई। अरे, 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 अरे भैया, मोर मरे के बाद भी आप जैसे मोला भाई मिले भैया। पूरा घर के भार तोला चेता के। बिल्कुल भैया। झन छूटय रे भैया, तोरे मोरे गा मितानी। झन छूटय रे भाई, तोरे मोरे गा मितानी। तोरे मोरे गा मितानी। झन छूटय रे संगी, तोरे मोरे गा। हाँ, तोरे मोरे गा मितानी, तोरे मोरे गा मितानी, तोरे मोरे। तैं मितानी के बात करथस, तोर संग ल छोड़ के जैसे राम ल लक्ष्मण ह नहीं छोड़ सकिस भैया, बनवास में दिन बिताइस। अगर तोर ड्यूटी के काम नहीं होही, तो मोर लइक काम होही, तो मैं जाहूँ तोर बदले में, तैं घर में रह भैया। झन छूटय रे भाई, तोरे मोरे गा मितानी। झन छूटय रे संगी, तोरे मोरे गा मितानी। हाँ, झन छूटय रे संगी, तोरे मोरे गा मितानी। झन छूटय रे भाई, तोरे मोरे गा। मास्टर, चल ठीक भैया, टाइम। जाए के पहले तोर भाभी से मैं मिल लेथंव। ले जा, जल्दी जा। ए शांति। हाँ जी। आ तो। का ए पगला? सुन ना। हाँ। आजेच कागज अइसे, अउ मास्टर ला मैं पूरा चेता दे हंव, हाँ। रजिस्ट्री ला करवाही। हाँ। तो मैं बाहर जात हंव, अउ मोला एक महीना टाइम लगही जी आए बर। त तू एक महीना बर जात हव जी, त मैं कइसे दिन ला पहाकत हंव तुंहर बिना जी? वाह। त? कस वो? हाँ। अरे, एतेक दिन ला, हैं? भाई ला बहू ला देख के जिंदगी पहवा चुकर साथ में। सही बात। मैं तो हर समय सब बाहिर में रहंव। हाँ। त अतका दिन ले एक महीना नहीं बिता सकत हो? अभी ते एक महीना बाद आय हस पगला, दुए दिन घर में रुके होइसे, अउ फिर जाहूँ कहत हस त कइसे मन ह माढ़ी ले तो बता। ले मैं जात हंव। सुन ना। वाह, अउ का सुनावंव? जाए बर जात हस जी, अउ मोर बर साड़ी ला देते कथंव जी। अरे अतेक साड़ी हे ते तो नहीं पूरा तो। ए मन सब पुराना हो गे, अब नया पहिनतेंव कहत हंव। त का विचार हे तोर? मोर विचार ला बतावंव। हाँ। मोर बर ले दे ना राजा। कतको लेबे तभो ले कर मन नहीं। चल झूठा, नहीं ले हस एक ठा, पूछ ले हमर बूढ़ा ससुर ला। हाँ, ले तो हम नाती एको ठा। ले भैया लाहूँ, मैं जात हंव। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, झुनझुन पैरी, सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, झुनझुन पैरी, सोन के नथनी। बड़े कंजूस हस मोर मयारू, बड़े कंजूस हस मोर मयारू, का काम हे। भैया चल दीच, अपन पत्नी ला समझा दीच, अंडुल जा मैं समझा दंव, अउ महूं अपन ड्यूटी में जाहूं। हाँ जी, मंच में। देख तो गा, कतका सुंदर हमर घर के सुनता सलाह भी एक नंबर बने हे। एक झन मोर छोटे भाई हे, आज ओला मैं समझा दंव, अउ महूं ल जाय ल हे। घर तो मैं रात में रहिहंव, पर मैं दिन के हरदम मोला आना जाना लगही। ए शिव कुमार। भैया बलावत हवय, मोला जाना हवय, भैया बलावत हवय। भैया बलावत हवय, मोला जाना हवय। मोरे भैया के, मोरे भौजी के, मोरे भैया के, मोरे भौजी के कहना ला मानना हवय। मोला बलावत हवय, मोला जाना हवय, मोला बलावत हवय, मोला जाना हवय। क्या बात। कहे गे हे। वेद पुराण शास्त्र में लिखा हे, माता पिता से बढ़ के कोनो नहीं हे। अउ जब माता पिता नहीं हे, तो भाई बहन, भाई अउ भौजी माता पिता से कोई बड़े नहीं हे। माता पिता देवता के समान, ओखर कहना ला सीख मार तैं मान, सीख मार तैं मान। भैया गोय। नहीं, नहीं, अच्छा, अच्छा। चरण छू के प्रणाम। खुश रहो। हाँ। एक बात हे। हाँ, हाँ। मैं तोर से ये पूछथंव, कस रे? हाँ। तोर भौजी कहाँ गे हे? भौजी? मास्टरिन हा? मास्टरिन हा? हाँ। भौजी ला देखे हव का गोय? एक काम कर, हाँ, हाँ। वो आवत होही, हाँ, हाँ। वो मैं समझाहूँ। हाँ। देख भाई, भैया रहिस बड़े तेन तो चल दीच। हाँ। अब घर में कोनो नहीं हे। हाँ भैया। हम दोनों भाई नौकरी वाले हन, हर साल खेत लेवत हन। हाँ, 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 हाँ। खेत ले बढ़े धरी त गाँव के नजर ह कुछ हमर ऊपर अलग हो गे। हाँ, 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 हाँ। त तोर भौजी मन ला, हाँ। ए दरवाजा से तैं नीचे जान मत देबे। वो पार नहीं जाना हे। पानी लाबे तैं, लकड़ी छेना खंग जही त लाबे तैं। सुने का? ठीक, ठीक, ठीक। अउ तोर बर खाई लाहूँ मैं। ठीक। रांधना हवय मोला। अरे रांधना नहीं रे भैया। त खाओ एक आध घांव रांधी दे होता। घर के काम ला तोर भौजी मन करही दूनों मन। ठीक, ठीक, ठीक। मात्र जैसे लाइन गोल हो गे, हाँ, हाँ, हाँ। बगल में हेड पंप हे, हाँ, हाँ। वो नल हे, हाँ, हाँ। बोरिंग हे, बोरिंग ले पानी ला देबे। ठीक, ठीक। लकड़ी छेना बाहर हे, तेला घर में नका देबे। ठीक, ठीक, ठीक। भैंसी ल खवा के बढ़िया दूह देबे। ठीक, ठीक, ठीक। ए काम ह तोर। घर के काम ह उखरे। अउ घर के काम हूँ करे। ठीक, ठीक। हमन रहितेन ना घर में, हाँ। तो अपन ओमन पानी लातिन, काही करतिन। ठीक। हम दूनों भाई घर में नहीं हन, हाँ। तोर भौजी मन जैसे कही, हाँ। तैसे तैं बात ल मानबे। हाँ भैया, हाँ। सुने का? हाँ भैया, हाँ। चल ठीक, मैं अन्नू ल बलावत हूँ। हाँ भैया। ओला समझाहूँ अउ दूनों से मुलाकात कराहूँ। हाँ भैया। देख ले लगा, वाजिब में नौकरी वाले औरत झन बनावे भैया। हाँ, वो परेशान में पड़े रथे ना। समझ में नहीं, देख के बोला। हेलो। रही रही सुरता आथे तोरे वो। चलो। रही रही सुरता आथे तोरे वो। का मोला मोहनी खवाबे, मइया में मोला बांध डारे। का मोला मोहनी खवाबे, मइया में मोला बांध डारे। रही रही सुरता आथे तोरे वो। रही रही सुरता आथे तोरे। का मोला मोहनी खवाबे, मइया में मोला बांध डारे। का मोला मोहनी खवाबे। रतिहा के सपना मा तैं हा आए, सोए सपना ला चमड़ के जगाए। रतिहा के सपना मा तैं हा आए, सोए सपना ला चमड़ के जगाए। सोए सपना ला। अरे नींद हा उचट जथे नहीं पाए। का मोला मोहनी मैया मोला बांध डाले। का मोला मोहनी मैया मोला बांध डाले। का मोला मोहनी मैया मोला बांध डाले। मैया में मोला बांध डारे। ए भाभी, ए भाभी। हाँ जी। एक बात हे। काय बाबू? भैया चल दिस। हाँ, चल दिस जी तो। है ना? हाँ। ते दे तैं घर में रहिबे। हाँ। अउ सुन, मैं तोला बतात हँव भाभी। हाँ बाबू। ए दरवाजा से ए पार तुमन मत जाहा। हाँ। जो भी काम होही, हाँ। तैं अउ अन्नू हाँ। मैडम दोनों मिलके हाँ। ओला काम बताहू। ठीक हे जी। कोनो पानी बर भेज देहा, कोनो लकड़ी बर भेज देहा। हाँ। पर हाँ। तुमन ए दरवाजा से नीचे मत आहा। ठीक हे बाबू। सुने? हाँ। हाँ। अउ ये दे मैं ड्यूटी में मोरो लगे हे, मैं जात हँव धमतरी। हाँ। शाम के मैं आहूँ, पर तुम दरवाजा से नीचे मत उतरिहा। ठीक हे जी। ठीक? हाँ। अउ तोला का काम बताना हे, ते शिव कुमार ला बताए के शुरू कर। ठीक हे बाबू। ठीक। भैया कहे हे, शिव कुमार, ए पार ले ओ पार तोर भाभी मन झन जाए, सब काम हा तोर, खाना उना पकाना मोर, जाना चाही मोला घर, अउ भौजी ल बोलना हे, घूम डरे बढ़िया, अउ जाओ, भौजी मन खाना बना डरही, सबेरे के गे रहेंव, 12 बज गे, मोर बर गुस्सा दिखात होहैं। बड़े भौजी तीर जाओ। ए भौजी वो। आई, हमर घर कभी दाढ़ी वाढ़ी नहीं बनवाए के, छप तो होय बनवाए। ए नाव ला कत्ता कहिथंव भड़वा नाती टूरा ला माताजी करके सुबह सुबह लागे हवय। तेरे मेरे बाप रे, कहाँ ले नाऊ बन गेव दादा? ए भौजी वो। आई, ये तो हमर घर बाबू कस आवाज आथे। आई, घुद रहिबे बाबू, दरवाजा ल खोला तो जी। हाँ भौजी, हाँ। अतेक जोर से काबर दरवाजा ल मारत होही दादा? त हमन दरवाजा तीर काबर खड़े रहे बाबू? का करबे भौजी, थोड़ा कइसे दुरिहा रहेंव, ओ थोड़ा चिपकथे कपाट ह त मारे होबे त थोड़ा दुरिहा भाग गिसे। हाँ, कहाँ गे रहे बाबू? अभी दिखत हा तुमन ह, दिन भर हो गे। ओ संगी साथी मन संग घूमे ल गे रहे भौजी। हाँ। हाँ, त टाइम हो गिसे। हाँ। हाँ, हो, 12 बज गे भौजी, भौजी मन मोला गारी देत होहैं। सही बात हे बाबू, तुमन एक झन देवर कत्ता मया करथन तुमन ला बाबू। भारी मया करथे। त? मोर भौजी ना इतना मया, सब कइसने भौजी रहय संसार म। अइसने मत रह मोर महतारी कस हे भौजी वो। काय बाबू? खाना हेर के ला भौजी वो। खाना कहे बाबू? ला भौजी ला। तुमन खाना कहे जी? हाँ भौजी। काला गोठियाबे बाबू, रात कन ना। हाँ। एके दुए ठे लकड़ी, फोरवा लकड़ी बचे रिहिस हवय। हाँ, हाँ, हाँ। ले दे के सेना संग मोला ना, खाना में सब सिरा गे, त बियारा लकड़ी रहा ना, तब खाना बनाहूँ जी, खाना नहीं बने हवय। त लकड़ी नहीं हे भौजी? नहीं हे बाबू, लकड़ी वकड़ी जाने। मोर दाऊ गोड़ ला जोर दे ना। कइसे गोठियाथा बाबू तुमन ह? जल्दी पक जाए भौजी। चल बाबू, अइसने मत गोठियाए करा तुमन ह जानी। हाँ। त बियारा लकड़ी लाहा ना त खाना बना के देहूँ जी। त लकड़ी ले लाओ भौजी। हाँ। जल्दी जइहा बाबू, महूँ ल भूख लगा जल्दी। भैया के जात देरी नहीं, मोर ड्यूटी लग गे। ओकर ड्यूटी बाहर म लगथे, मोर ड्यूटी घर म लगथे। नहीं, भौजी हा कहूँ लबारी मारत होहय, कहूँ लकड़ी उकड़ी सब चीज होहय ता। आय, नहीं, मैं छोटे भौजी मेर जाँव। छोटे भौजी कहूँ खाना उना बने होही तेला देही। भैया गइस होहय, आय, त कहाँ के खाना खा गइस होहय? पसइला पी के नहीं गे होहय, नाश्ता जरूर बनाए होहय। भौजी मेर मैं पूछ लँव, नाश्ता बनाए त नाश्ते ल खाहूँ। ए, छोटे भौजी बहू। दूरे, रोगहा अजरहा तोर मुर्दा सुदा रोगहा कुकुर लेके, दिन भर आवत हे रोता भर के रोटी लेके भाग रिसे। अभी त यहाँ ले तोर गोड़े ला टोरिहँव अजरहा। दूरे, ये दई, ये देवर बाबू। ला ना बासी उसी ला कुकुर ह खाही। ये दाई, मोर मुंह म आगी लग जाती चो। मैं कहाँ जाना तो कुकुर हे कि घेरी भेरी आवत हे कुकुर ह। एक झन ह नाऊ बनाथे, त एक झन ह कुकुर। अतकेच भर ह बच गे, एक आध ठा अउ बचे होही तेनो ल ओसरिया डरंव। ये ददा, ददा, मोर मुंह आगी लगे देवर बाबू। हाँ, हाँ, हाँ। देख तो पसीने पसीना ये दाई। हाँ, देख ना भौजी, कतका हरे, पसीना। हरे, हरे, हरे। पूरा हियां ले हुआं तक चुचुवा गे हे। कतका मैं तोर बर मया करथंव देवर बाबू। नहीं, मानना पड़ी, भारी मया करथे। बड़े के मया ह तो धराइच नहीं, छोटे के ह ना उछलत हे। बेईमान देवर बाबू, छोटे भाई बरोबर लागथस देवर बाबू। हाँ, हाँ, हाँ। नहीं दिखस ना? हाँ, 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 हाँ। तो मैं आनी बानी तोर बर राखे रथंव गा, खाही मोर देवर बाबू आही कहिके। नहीं, नहीं, हमार भौजी भारी मया करथे भैया। हाँ, अकतहा ना भैया जउन नहीं खाय ना, तेन चीज ल रखे रहिथे। छोटे देवर आहाय, त खाहाय कहिके। ए भौजी वो। का ए देवर बाबू? ला भौजी, जल्दी खाना हेर के ला भौजी। ये दे। भारी मया करथे भैया, माँ कसम। अइसना सबके भौजी रहा गा। छोटे भौजी कस भाई, बड़े भौजी कस नहीं। ला भौजी ला। ए बाबू। हाँ, काय भौजी? सुन ना देवर बाबू। हाँ, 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 हाँ। कह गौईमान, भारी सुंदर दिखथस जी। हाँ, भारी टाप बचन का। हीरो बरोबर दिखथस गौईमान। हाँ, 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 हाँ। कोन हीरो कस दिखथस? मैं? हाँ। अमरीश पुरी कस। यार भाई, वो तो गुंडा ए गा। गुंडा ए? हाँ। हाँ, तो एखर कस भौजी। काखर कस? अरे ओ बुड़बक, हम नाना पाटेकर नहीं, हम गुलशन ग्रोवर हूँ। ये दाई, काय गुलशन, गुलशन ग्रोवर? गुलशन ग्रोवर अउ गद्दार, ओइसने दिखथंव। ओइसने दिखथस? हाँ हो। अउ राजकुमार कस तो दिखथस काय गा? राजकुमार? हाँ। राजकुमारी तो बोलते नहीं भौजी। कैसे? जानी, ये रहा हमारा पीने का पाइप का सवाल। अगर नासमझ से हमारा रुमाल हाथ लगाते तो जलकर राख हो जाते। नमस्कार। आई, कस देवर बाबू? हाँ भौजी। तैं ना देखथस ना, त छिन छिन में कट ले बदरत हस। अब वो दिन तो कैसे काय मिथुन कस दिखथस गा। हाँ, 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 हाँ। हाँ? त राजकुमार नो हंव भौजी, मैं सीख मारंव। हाँ। अब कहूँ मिथुन चक्रवर्ती होतेंव ना, त का कहितेंव जानथस? कैसे कहिते गा? अरे, जाकर कहना, कसिवा को खाना पीना न लेके व्यवस्था करे, अगर नहीं करे तो ढकेल के मार देते कहितेंव। अरे, सही मोर देवर बाबू हीरो हे गौईमान, हीरो ले कोई कम नो हे। नहीं देवर बाबू? मामा ठाकुर, ये डंडे थाम कर रखना, झंडे लगाने के काम आएंगे। ये दाई। ए तो मोर साड़ी झंडा गड़ियाबे गा। नहीं भौजी, ओइसने आवाज निकल गिस हे तब बोल पारे हंव। हाँ हो। ए देवर बाबू। हाँ, मैं तो तोला कई बार होगे कहत भौजी, मोर बर खाना हेर के ला दे, खाना हेर के ला दे, लेकिन अभी तक के त खाना ला नहीं लाय आज। पेट मोर पिरावत हे, पेट मुरमुरावत हे, तरिया कोती बलावत हे। तरिया कोती बलावत हे। हाँ। ए देवर बाबू। हाँ भौजी। देख तो जी। हाँ, हाँ, हाँ। मैं ना अतका बेरा ले तोर बर गरमे गरम खाना बना के राखे रहितेंव। हाँ। बात का होइस? का होइस? ए दे, ये रोगहा लाइन ला आजे गोल होना रिहिस गा। बोर में लगे हंव। हाँ। पानी भरिहंव कहिके। हाँ, हाँ, हाँ। खाना चढ़ाहंव कहिके गा। हाँ, हाँ, हाँ। ओतके बेरा लाइन ह फट ले गोल होगे। अपन करम ला नहीं चाट डरेंव गा। एक झन लकड़ी खंगोथे, भैया के जात देरी नहीं, ये भौजी दार पानी खंगे। हाँ, त? त मैं अइसे कहिथंव देवर बाबू। हाँ, हाँ। वा दे पीपर पेड़ हे ना। हाँ, हाँ, हाँ। उही जगह एक ठन नल हवय, टेढ़ा नल गा। हाँ, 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 हाँ। उही में ले ना, एक गुंडी पानी ला देते त मैं तोर बर गरमे गरम खाना ल बना देतेंव। त खाना उना नहीं बने भौजी? नहीं बने बाबू। त भैया काला खा के गइस हे? अयो बाँचे रिहिस पोहा तेन नाश्ता बनाए, त नाश्ता खा के गिस गा। ओही कोहा ल मोरो बर ला। ले तो अब कइसे करंव मैं? नहीं गा, ओही कोहा ल महूं ल दे दे, नहीं गा। त वो बिन पानी के बन जाही का पोहा? त ओतकेच कन बर पानी रहिस भौजी। हाँ, त तोर कइसे लागत हे? त सिरा गे। सिरा गे देवर बाबू, मैं गुंडी लेके आवत हंव, पानी लेके आबे। देखत हस, मोर मुंह के भाखा मुंहे में, वो गुंडी बर निकल गे। भौजी। ए दे, काय गा? त मैं पानी बर जांव। जा ना बाबू। देख ना भौजी। काहे गा? मोर कतको झन इहाँ संगी साथी हे। दोस्त यार। दोस्त यार। हाँ। त कही, अरे ए सिकमार। हाँ। का तैं ह पानी बर जात हस रे? आई। दू दी झन भौजी रहि के, जेन नहीं तेन मोला ताना मारही। हाँ। त दूसर दिन ले नहीं, दूसर दिन ले मैं ओन काऊ कल मुंह ले नहीं देखा सकंव। त नहीं बने भौजी, तहीं जा ना भौजी। देख तो देवर बाबू। हाँ। मैं तोर भैया मोला काय कहे, देखे तोर आघू म का किहिस हे। हाँ। ए दुआरी ले निकलना हे, कहिके मोला चेता गे हे। हाँ, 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 हाँ। अब जान डरही दे, ओकर देवर भेजे रिहिस हमर भाई कहिके, हाँ, हाँ। तोही ला गारी दिही, हम नहीं जानन। हाँ। ठीक कहाथे। सुन ले रहा दाई दीदी, नहीं दाई दीदी मन नहीं कहा दादा, सब ओखरे पारत हव। सुन ला भैया हो, एला मइके तक नइ जान धरंव। अगर मइके जाहंव देवर कही ना त बताहंव। घरेच म रखिहंव घेर घेर के। त नहीं भौजी। हाँ। त मैं नइ जावंव। जा ना देवर बाबू। त अइसना कइसे जाहंव भौजी? कइसे? नइ बनय भाई। अच्छा, तोर कहना हे, मैं गुंडी ला धर के पानी जाहूं गली मा, हाँ हो। त मोर दोस्त यार मन देखही त मोर खिल्ली उड़वाही। हाँ हो भौजी। आय ना? हाँ। त महूं तोला एक ठा आइडिया बतावत हंव देवर बाबू। हाँ, बता, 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 बता। एक काम करते हैं। हाँ, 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 हाँ। तैं मोर एक ठा लुगरा ला पहिर ले। सुन ले रहा, महाभारत चालू होथे अब। तैं ना, हाँ, मोर एक ठे लुगरा ल पहिर ले, मुड़ा ढांक के गुंडी ल धर के जाबे पानी। हाँ, हाँ। कोने जानही मार गा? हाँ, कहाँ जानही भौजी? ओकर भाभी हे कही। हाँ, ओकर भौजी नहीं कहे, भैया मन के डौकी हे कही। तोर गोठ ला। नहीं, ना, ना। धन हे भगवान। ये दे, देख तो कतका सुंदर लुगरा लाने हंव, ये दे पहिर। ओए, ओतका बार तो फर्स्ट हो यार, मोला माईलोग बनाए बर। अइसे, ए नहीं भौजी। काय बाबू? ए छेरी काट के लुगरा हे भौजी। तेरी काट कथे गा, छेरी काट नहीं। हाँ, हाँ, एकर तरी ऊपर कोन हरे भौजी? देख ना काय दे। ठीक, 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 ठीक। भौजी वो। काय बाबू? मैं ना भौजी। हाँ। तरिया गेंव नहाय ला। कब गा? ओ दिन, हाँ। ओही डहा ले आय त। अच्छा, अच्छा। भौजा भौजी गारी देही। आई। त मैं तरिया म नहा लंव कहिके। हाँ गा। त तरिया म नहाय ल गेंव ना भौजी। हाँ। त एक झन डोकरी दाई तरिया म नहावत रहा। आई। आ मैं डोकरी दाई ला देखतेच हंव। देख डारे गा। हाँ। हाँ। डोकरी दाई अइसे करके भवा के अइसे फेंकिस। आई। काला फेंकिस गा? ओ साड़ी ला। साड़ी ला, हाँ, हाँ। अउ साड़ी ला फेंक के, हाँ। ओकर बाद तहन ओ डोकरी दाई रहा तेन हा, हाँ। अइसे फेर हेर लिस। अउ हेर के, हाँ। अउ अइसे गुरमेटिस भौजी। हाँ। अउ मैं देखतेच हंव। आई। अउ तहां ले, हाँ। ये गिरे रहा तेला अइसे उठाइस। हाँ। अउ उठा के, हाँ हो। अइसे करके भौजी। कइसे करिस गा? अइसे साड़ी ला। हाँ। अउ अइसे हला लिस। आई। अउ हला के डोकरी दाई रहा तेन हा। हाँ, हाँ। अब तहां अइसे कर लिस, अउ मैं देखतेच हंव भौजी। देखते रहस। अइसे दौला करके, हाँ। अइसे, अउ अइसे छाती ल अइसे बांधिस भौजी। आई। त मैं का कहत हंव? हाँ। ये डोकरी दाई के छाती ह पिरावत हे। टाटा तू गोठ ला। छाती। अरे, त छाती ला बांधत हे कहिके। हाँ। अब अइसे छाती ल अइसे बांध लिस भौजी। अउ मैं ओला देखतेच हंव भौजी। हाँ। ओकर बाद तहां ले अइसे लुगरा रहय। हाँ। एक ठक तेने लुगरा ल अइसे करके, हाँ। अउ अइसे करके अइसे ढाक लिस। हाँ। त मैं का कथंव, हाँ। डोकरी ला गरमी लगत हे का रे? त अइसे मुड़ ला ढाक लिस भौजी। हाँ। अउ ओ डोला ढाके ला, अउ ये बांधे रहा कनिहा तेला अइसे छोड़ दिस भौजी। हाँ। अउ मैं देखतेच हंव। हाँ। अउ ओ डोकरी रहा तेन अइसे अइसे करके, हाँ। अब ओ तहर कनिहा ला अइसे करके, अउ ओ कनिहा ला बांधे चालू कर दिस भौजी। हाँ, हाँ। अइसे कनिहा ला, अउ मैं देखतेच हंव। आई। त मैं का कथंव? हाँ। ये डोकरी के छाती ह माड़ गे का रे? हाँ। त ये कनिहा ला बांधत हे। अउ कनिहा ला अइसे ताकत भर बांधिस भौजी। हाई। अउ मैं देखतेच हंव। हाँ गा। अउ देख के अइसे कर दिस भौजी। हाँ, हाँ। अउ कस के डोकरी हा अइसे करके, अइसे, अउ तेला देती बर अइसे खोंच दिस। अउ खोंच के, हाँ, अउ तेला अइसे करके कइसे कथे जाथव भौजी? हाँ, हाँ। अटकन चटकन दही चटाका, लउहा लाटा बन के काटा, सावन मा करेला फूट, चल बेटी गंगा जाइन कथे। अउ अइसे करके गंगा लेगे भौजी। अउ अइसे करके तइसे मुड़ ला ढाकिस, अउ तहां रेंगे के चालू कर दिस, तइसे धमरा धमरा। अइसने रेंगबे तैं हा गा। आय? माईलोग बने रथे ना, हाँ। त सुंदर माईलोग बर रेंगथे देवर बाबू। या, ये सही सही के माईलोग बना दिही का गा? मैं टूरा लोग त टूरा कस मत रेंगा। त नहीं भौजी। काय? त ये अच्छा रेंगना नो हे। नहीं गा, अइसना नहीं रेंगे माईलोग मन। हाँ। अइसना हम जान डरही बाबू पीला हे। हाँ। लुगरा पहिरे हे अइसे कहिके। त माईलोग कस रेंगा? माईलोग कस रेंग। अइसे? बताबे भौजी। हाँ, ले तो। ठीक हे भौजी। हाँ, कतका सुंदर ए दारी देवर बाबू। लेकिन ना भौजी, हाँ। मोर चुंदी ह बर्रैया चर दे। तोर चुंदी ला झन उघारबे। मत उघारा भौजी। हाँ, मुड़ ला ढाके रहिबे। हाथ म तो चूड़ी ले, ले। तेरे मेरे बाप रे, मैं तैयारे नहीं होय हंव, ये कुंडी ऊपर म चघ गे। कइसे जावंव मैं पानी भरे ला, कइसे जावंव मैं पानी भरे ला, बंसी वाले खड़े हे डहर मा, आय रे बंसी वाले खड़े हे डहर मा। कइसे जावंव मैं पानी भरे ला, कइसे जावंव मैं पानी भरे ला, बंसी वाले खड़े हे डहर मा, आय रे बंसी वाले खड़े हे डहर मा। यहाँ दे, मैं नल मेर आ गे हंव। अब नल म पहुंच के पानी ला भर लंव। चल ददा, एक तो भूख लगत हे, पेट ह पिरावत हे, अउ जल्दी जल्दी पानी ला भर लंव। होको, होको, होको। ये पानी भर गे, अब जल्दी जांव। भौजी मोर रस्ता देखत होही, अउ जल्दी जाके ओखर बाद तहां ले खाना ला बनाही, तहां मैं जल्दी जल्दी खाहूं। ए भौजी वो! ए, आगे देवर बाबू। पानी ला उतार। ये दे, दे, दे। हाँ, उतार भौजी। हाँ, हाँ, ददा रे। रहन दे अब। भौजी वो। काय देवर बाबू? अब अइसने मोर साड़ी रहन दे। दे देखा तो चल, माईलोग बने के शौक लागत, तइसे लागत। नहीं, माईलोग नहीं बनंव भौजी। ता? भैया मन ला आन दे, कम से कम वो नाही तभे उघारिहंव। ओखर आवत ले ना। कइसे तो, तोर भैया बर रहे के मन हे का तोर? रहि जबो का होहय। अरे। गोड़ हाथ ला मींज देबो, खाना ला बना देबो, लइका के बेर गड़बड़ खाही का यार। ले भाई के लुगरा निकाल। हाँ भौजी। भौजी वो। काय? ए दे, माईलोग बने हंव त एक ठक आवत हे। अइसे? हाँ, भैया बने ते आथे। ये 50 रुपए ग्रुप नाम है। ठीक। गौरव बांधे। ठीक, ठीक। आप हैं भैया गौरव बांधे भाई के, भैया के तरफ से ये माईलोग बने हंव ते 50 रुपया दे हे। पता नहीं अउ कई झन माईलोग बने हंव त कतका कन देही। हमार दूज के चंदा परिवार के तरफ से भैया बारंबार जय नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। ए देवर बाबू। हाँ, काय भौजी? देखबे, माईलोग बने हस ना? हाँ, हाँ। त 50 रुपया देके तोला फंसा लिही, हाँ। मोर का होहय भौजी, एक आध घाव भैया के आवत ले। ए भौजी वो। काय बाबू? जल्दी खाना बना अब। ए, कइसे खाना बना कहिथस गा? वाह, खाना जल्दी बना भौजी, त खाना ल खाहूं। दादा, अब देख ले, मोला हफ्ता भर हो गे ते लड़त हस। हाँ। भाभी मोर बर खीर भात बनाबे, खीर भात बनाबे कहिके। हाँ, हाँ। त एक काम कर देवर बाबू। हाँ। पानी तो ला डरे। ला डरे। त एक काम कर। हाँ। ओदे कोठा म ना, हाँ। हमर ओ बड़े जर्सी गइया बंधाय हवय। हाँ, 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 हाँ। ते जाके आधा किलो गोरस दूह के ले आ। हाँ। त मस्त मैं तोर बर एकदम दूधे दूध म खीर भात बनाहां जी। ठीक, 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 ठीक। चुप करा, एक नंबर कथस जो दू नंबर लगे लगे जी बोलत हे त एक नंबर के बात करथस। नहीं मोला दू नंबर लग गे, एखर गोठ ला सुन के। पानी लाबे त खाना बनाहूं कहिस त पानी ला देंव। अब कथे दूध दूह दे ओ भैंसी ला, त फेर खीर बनाहूं कथे। मैं एक काम करिहंव, ओ भैंसी के काबर दुहिहंव, एक आध ठा चरगोड़िया कुतिया उतिया के लू। नहीं कुतिया के ला, ओखर खीर ह जादा मिठाथे। नहीं बने यार। ए भौजी। का ए गा? भौजी। का होगे? नहीं बने, मोर पेट ह पिरात हे, खाना जल्दी बना, खाना बना अउ जल्दी मैं खाना खाहूं। ओहो, ये कुंडी पानी ले आय भर हवस, त तोला जियान पर गे, तेक बार नहीं जांव कहत हस तेहा। तेरे मेरे बाप रे, ये पहला वचन हे। नहीं भौजी। काय? त पानी लान के मैं ला देंव। हाँ। लकड़ी नहीं की त लकड़ी ला देंव। हाँ। हाँ, त खाना जल्दी बना, खाना खाहूं। ला। ददा रे कर दबाई। जल्दी लाओ। जल्दी लाओ। नहीं ददा, हमला उतारेस का? हमला उतारेस का? त तोर बर खाना बनाबो, तेला बता। मार बइठत हस तेहा। आते कल ला काबर परोसथे गा? पेट हा जादा होय लगिस। नहीं, त का तोर बर तोर ददा भर दे हे का तेला तैं इहाँ खाबे? हमार ददा के चीज हे, हमार चीज ला तैं खात हस। पका अउ पका के खाना दे। नहीं, त तोर नौकरी लगे। बता, बड़का तैं खाना बनइया हे। तेरे मेरे बाप रे। सुबह कन के लकड़ी में जोंगे थोथवा ला, अभी ला दिखत नहीं हे। वो आ तो ले घर में पहिली, ओखर मजा ल बताहाँ मैं। ये दादा रे, कुरुक्षेत्र के मैदान में अकेला पर जाहूं, अइसे लगथे। लकड़ी फेंके अभी ला दिखत नहीं बहिनी, का दुख ला गोठियाबे हमर देवर बाबू के। अउ कहत कहत कही, एत्ता लाड दुलार में रखे हन, आनी पानी के खवात हन, पियात हन, जइसना कहत तइसने, तभो ले अभी दिखत नहीं दई। नहीं, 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 नहीं। ये ह ना, वो सिरियाथे, बड़े भौजी कहि दव लकड़ी लाए हो कहिके। ए भौजी वो! काय बाबू? लकड़ी आ गे हे, जल्दी खाना बना के तहा दे। हाँ, लकड़ी ला दे मैं थोथवा, अभी ला दे, के बजे देखा था? अभी तो लकड़ी धरन दिस हवय। लकड़ी कतको बेर होगे ला दे हो, पानी सानी सब ला दे हो। हाँ, तो नौकर चल खाना बना, चल महूँ खाहूँ तहूँ खाबे, चल खाना बना, मैं नहीं बनावँव। तेरे मेरे बाप रे, वो भैया मन रही त नहीं कहतिस गा, खाना बना कहिके। खाना ला तुम दू झन बनावो। नहीं बना, नहीं बना, नहीं बना, ना बना। तब? कैसे बना, कैसे बता दूँ, हाँ? तो नौकर नहीं लगे ना मन हा। 13-14 रे। भैया कुरवंशी गवाह रे में भैया बनाही दादा। कोन ले गवाही कहे? कोन ले गवाही कहे तैं हा? ए, तू रुक, तू रुक। कोन ले गवाही कहे तैं हा? कोन ले गवाही कहे? अरे दादा रे, लड़ाई के मारे रगड़ा टूट गे दादा। कभी जिंदगी छोटे भाई मत होहा। मैं ऊपर में रहिहूँ ना, त ऊपर वाले भेजही, त ऊपर वाले संग में झगड़ जाहूँ। मोला छोटे मत भेज, बड़े भेज कहिके। नहीं, हम करबे करे बना के तोला खवाबो, अउ तैं गिंदरबे गली गली, गली गली गिंदरबे, गुटखा खा के थूकबे। आही तेला तब सुनाबे, हमन मत सुनाता है। ये नहीं। पूरा दादा के नौकर लगे हो का मैं हा? तोर बर पानी लाहूँ, तोर बर लकड़ी लाहूँ, त खाना ला बना के देहूँ। हमन तो नहीं लगे हन। हम तो नौकर लगे हन का? हम तो मैं तो नौकर लगे हो रे। आही तो सुनाबे तैं। हाँ। गली गली। आना तैं हा। जांगर जांगर थोथवा, अउ हमला कही। कही। देख तो बाबू, मचा बाबू। आना। कहाँ रहे अचरहा लेके तोर मुर्दा सूख जाती। तुहार मुर्दा के खा। कहाँ रहे बिलवा का लुटवा? रात दिन हो गए। ठीक है, क्या तुम लाओ? वो लड़ लौटे खुदा, खुदा मत है। नहीं, मोर बर भैया तुला दाऊ झलना रखे। ऐसे, ऐसे। आ दले तोर भैया, तोर मजा ल बचवात हवय। मजा ला तुहार मैं बतवाहूँ। हाँ, बहुत चढ़ गया, बहुत चढ़ गया तैं, हाँ। तुम चढ़ गया। देख बुलाते हम लकड़ी के लिए कुदा, कुदा के मारत हस। आ तोर भैया लावत हे, हाँ। हाँ, तुमन, तोर मजा ला। तुमन नहीं कुदायो। कोले कुदाई से, कोले कुदाई। कोने कुदाई तोला? कोने कुदाई से? देखे दाई, तोर नाती चाल ला। आवा तुमन आवा। ए घर के डेहरी के बाहर आवा तुमन। काला? भैया कहे हे। का तोला? हाँ, वही बा। तोला डरबो हमन हा? वही डहरा तुमन। हमर घर, हमर डुआ, तो डर के हमन काय करबो? डेहरी के बाहर के हे भैया हा। अंदर में रहा, त तुमन बाहर रहा। हमन 10 घर जाबो, एक घर का कहते, हमन 10 घर में दरवाजा में जाबो। आवन दे मेरा आवा। आवन? हेलो। मैं घर में आ गई, अगर का हल्ला गुल्ला चलथे, समझ में नहीं आती। आवा ना तुमन, आवा। आवाज लगाना चाहिए, टाइम होथे। अरे काला आवाज लगावा, सब तेती तेती गे होही। ए मैडम ले आवाज लगावा। अन्नो। आ जावन दे तोर भैया ला बतावा तो। 13-14। गली कुदा कुदा के मारा देकर गोड़ा टूट। 13-14 रे। सुने रहा दादा चरित्तर ला। एको लाठी परे नहीं है, चालू हो गए। कत्ता कन मारे गलिया गलिया लाठी लाठी वो। आ ना आ घर में आ, सही सही के कथा टोर जातो। हे भगवान, मैं का कारण अपन जीवन में अपन घर में ऐसे रोना गाना मैं सुने नहीं रहे। हमर अतका सुनता सलाह बढ़िया माड़े रहिस, घर में हम खेती ले हवन। अब मोर घर में देख बन ऐसे गाज का गिर गे जो मोर पत्नी रोवत। जेकर प्राण के आधार मैं, अउ मोर प्राण के आधार ओ। ए, अन्नू। काय बताबे सुमन के पापा? ले बता। अरे सुमन के मम्मी, तैं एक बात बता, ऐसे का होगे तैं रोवत हस, तेला बता। हम उठे नइ सकत हन गो। अरे कोन तोला मारिस यार? कोले मारिस, तोर भाई मारत गोला लौटे हजार एक मुर्दा। अजीब बात है। आपे बचाने नहीं पाए महाराज। अरे दया तो आ, तो आ, तो आ। हाँ। अरे सुन ना, तैं मत रोए कर भाई, तैं रोबे त मैं रो डरिहौं। यहू रो डरही मेढ़वा हा, का करे? अतका मया करके रखे हे। शेरनी बने, शेरनी, सतनामी शेरनी। अरे तो हाँ, ठीक बोलत हस, अब मारिस त नहीं आते मना करे बर। हाँ, ठीक हे, मोर पारी बे। रा, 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 रा। ए मन वो मोर छोटे भाई हे। अक्सर भाभी मेर छोटे-छोटे भाई मन मजाक म हंसी दिल्लगी म लगे रथे। मैं जानत रहेंव त नहीं पतियास के कि हाँ, तोर भाई कर भले मार खवाल भाई के। सुन ना, अरे सुन ना, तैं मत रोए कर भाई, तैं रोबे त ईमान मैं हकीकत रो डरिहौं। डंडा सरा गिन ना। तोला कोन मारिस हे? तोर भाई तो मारिस हे कतका दे, दूनों देरान जेठान ल कुदा कुदा के मारत हे ते। शिव कुमार हा? हाँ। का चीज बर मारिस तेला मैं पूछत हँव। चल ठीक। अरे, एती आ। चोहो रोहो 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 रोहो। ए साले मोर घर कुकुर जनमत तइसे लागथे। चुप। अपन दुख ला काला बताई भैया। कायल जाने रही, चुप। चुप। काखर छाती म पथरा लदक के मरा। भाई, अजीब बात होगे मोर घर में भाई। बाई मेर जाथन, बाई रोथे, भाई मेर जाथन, भाई रोथे। अपन तकलीफ ला अपन जानही। अब मैं का कहत, हमन 1.5 एकड़ जमीन ले हन, हमर विकास और हमन बढ़त हन, हमला अच्छा लगत हे। शिव कुमार, एती आव। हाँ भैया। तोर रोए के कारण का हे, तेला मोला बता दे। रोए कारण? हाँ। भात ला जादा खा डरे हँव, अजीरन धर ले हे त रोवत हँव। चुप। रोहत आंसू टिपकही त पचही। अच्छा सुन। हाँ। तोर भौजी अन्नू ल तैं काबर मारे हस, तेन ला बता। भैया। हाँ। का कहे रहे? का कहे हँव? डेहरी के ओ पार मत जान देबे भाई। मत जान देबे। तोर भौजी मन ला। हाँ। पानी तैं लाबे। हाँ, कहे रहे। लकड़ी तैं लाबे। कहे रहे। वो जौन हवय, वो भैंसी तेखर दूध ला दूह के तैं लाबे। तैं लाबे। कहे रहे। हाँ। सब काम ला कर देंव। अच्छा। खाना ल बना के देती। हाँ, हाँ। खाना नहीं दे त मत जाई। हाँ। थाना लेग के देखती। हाँ। थाना म भले रहे रहितेंव। थाना म भले रहे रहिते। त मतलब तोला खाना नहीं दे? खाना उना कुछ नहीं दे, पेट ह मुरमुरावत हे। त वो नाश्ता, 7 बजे नाश्ता बनथे, उहू नहीं देवय? अब बता गा, वो नाश्ता दे दे, भैया दे हस पोहा ला, हाँ। त मोला दे दे कोहा ला कहे हँव। हाँ। अरे कोहा देती दादा। मतलब तैं नहीं खाए ल पाए? कुछ नहीं खाएंव। देख भाई। भारी तकलीफ म हँव। अरे छोड़ ना यार, माई लोगिन के जात हे। हाँ, ले चल हटाव त। हाँ? चल हटाव त ओकर। दाई ओ, कतका लबारी मारत हे सुमन के पापा। भात लाके दे, थारी में उठा के लात मार दिस हे वो। तेरे मेरे बाप रे लबारी, ये भात ला मैं ह लात मार देंव। नहीं वो, मैं तोला ये पूछथँव सुमन के माँ। काय जी? तैं खाना दे हस तेला लात म मार दिस। मानो। अरे पागल लड़का, पॉइंट देखाथस मोर मेरा। जब सुमन के मम्मी लाइस हे खाना धर के, तोला तैं लात म मारे हस। एक झापड़ मारत हँव, बड़े दांत निकल जाय। देखत हस भैया हो। चुप। मोर मैडम कभू झूठ नहीं बोले। ओ हा झूठ नहीं बोले। हाँ। अउ मैं हा झूठ बोलथँव। तैं बिल्कुल झूठा हस। अइसने मेढ़वान ना, हा झूठ बोलथे। मेढ़वा कहीं के बाई हा रो दिस जगह, ओकर बात ल मान। भैया अतका रो डरिस भाई हा, भाई के कहना नहीं मानिस। कथे अन्नू हा दइस खाना, तेला लात मारे, मैं लात मारे हँव। धिक्कार हे, इधर कुआं, इधर खाई, बीच में तीन भाई, बतरी वाले छाई बाबा। जब तैं मोर बर लाठी धर के दौड़ गे, हाँ। त तैं का नहीं मारे होबे दोनों झन ला? उमला। हाँ। पतियाए सुमन के पापा। मैं पतियाए हँव जी, बिल्कुल मैं पतिया लेंव। जब मोला लाठी धर के दौड़ गे ना, त तुमन ला कै टेम पपी कहे? अतके पाल, अतके पाल। रा, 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 एक मिनट, एक मिनट भैया। भाभी। हाँ बाबू। सही तुमन ला मारे हो लड़का? का बतावँव बाबू? ले चुप, चुप। मार कनिहा के जोड़ान जोड़ा टमर टमर के मारिस हे बाबू। अरे मैं सब बात ला जान, जब मोर बर लाठी धर के आगे ना, तो जरूर तुमन ला मारे हे। देख मर्यादा हा हमर घरे तक रहे, गाँव वाले मन। हाँ। अपन करम ला नहीं चाट डरे हो। ठीक, भैया ला आवन दे, भैया आने वाला, मैं फोन करे हँव, ओकर बाद फिर एकर फैसला हो। चल। आवन दे। आओ, घर में आओ भैया, आवत हँव। भारी अपन बाई बात ला मानथे गा। हेलो। घर म आए हंव, अभी बरोबर के घर म पहुंचे नइ हंव, बाहर म हंव अउ गई हां घर म कलल के चालू हो गे। रातों पत, हाँ? मैं का करंव जोड़ी? शांति। काय बुरी के भैया? कस वो, तैं काबर रोवत होबे? काला गोठियावंव जोड़ी। अरे का होगे? तोर भाई ह गोल्ला लहुटे हे जोड़ी, कुदा कुदा के मार छाब डारत हे जोड़ी। मोर भाई ह कुदा कुदा के? ता। तोला मारे हे वो? मोला मारिस हे जोड़ी, मार बाखा बाखा तीन चार लाठी पागे हे। देखा त कोन जगह ल मारे वो? ए दीदी, ए ददा रे, तभे कलहरत हे। राम, मैं पता करके आवत हंव। देखा त एखर बहाना ला। अरे शिव! अपन दुख ला काला बतावंव भैया, कहि देबे त पाप हे, नहीं तो संताप हे। त तोला का होगे हे रे? भौजी मन कुदा कुदा के मोला मारे हे। ले। यकीन नइ करस? हाँ। त मोर मुंह ला देख कतका लोरुप के हे। या। कहाँ रे? एको जगह काही नइ दिखत हे। नइ दिखत हे? त काबर लबारी मारथस, काबर लांछन लगावत हस रे तोर भाभी मन? सुन ना जी, मैं ना हाँ। गरमे गरम भात अउ टमाटर के चटनी बेरा होथे कहिके ना, बाबू मार रांध के रखे रहे। का कहिथे, मैं तोर चटनी खवइया नजर आथंव। अच्छा। हमका ढमका करके नहीं, मोला अब्बड़ गारी दिस अउ दू तीन। अरे से। जी। अरे रे। देखे, देखे, तोर भाई के चाल ला। ओ हा तोला। हाँ। अरे सब्जी नइ रिहिस होही घर म, चटनी पीस के दे दिस, हाँ। त खा लेते त का होतिस रे? कुछु ला देहेच नइ हे, त का चीज ला मैं बतावंव गा? टोटल अपन भाई के बात ला दू झन मान ली। तू अब्बड़ झूठ बोलथा बाबू। एक काम कर ना। का? 1 मिनट, सिर्फ 1 मिनट। एती आ। हाँ, ए मेर खड़ा हो। काय बाबू? हे गौए चराने वाले राधे श्याम, आप तेरे मंगल मूर्ति को बारंबार नमस्कार है। देखे जी, तुम्हर भाई के चाल ला। नहीं भैया। तैं ह ना सिरतोन म एमन ला मारे। हेलो। अच्छा, एक काम कर। का? भौजी के संग मोर नइ पटय। हाँ। भौजी मन मोला खाना नइ दय। अगर खाना देवाना हे त घर म रइहंव त खाना देही, नहीं त मोला मार डारही। मोला भौजी मन संग नइ पटय। मोर शादी करव। अच्छा, तोर शादी? मोर शादी करव। एकर बाद में तैं झन आबे भैया। अरे भैया, तहीं निपट एकर सो। एकर बाद मोर सामने मा अभी अभी भाभी ल मारे ल दौड़िस हे। दौड़िस हे। मोला मारे ल दौड़े हे तोला। तो तोला मारे ला? तैं बोल के देख, तोरे बर दौड़े। रे, एला काबर मारे? एला? हाँ? दे मास्टर ला। हाँ? ओ देख। हथौड़े ल मारी दे हम। देख। एको लाठी नइ मारे, मोला मारिस हे कथे। जम गे। आकिब में एकर गलत हे। गलत हे? बिल्कुल गलत। जब हमन नइ अन ते दोनों ला दिन जेरानी जेठानी कै टेम। कइसे नइ मारिस होही, मारे हे। मोर बिहाव करो। तोर बिहाव नइ करन। बिहाव कर। नइ करन। नइ करन। अरे नइ करन तोर बिहाव रे। बिहाव कर मोर। बस, बस। अउ बिहाव नइ कर त बंटवारा कर। बस, बस, बस। आज से तोर मोर नइ पटय। अरे, रुक, रुक। सुन। मोर मरे तैं, हाँ। अउ तोर मरे तैं। अबे चुप ना। सुन। हाँ। मैं, देख भाई, हम जमीन ले हन। हाँ। 4 महीना तैं बैठ जा। हाँ। 4 महीना के बाद मैं तोर शादी कर दें। ठीक, बहुत जोरदार। मैं बात ला माने बर तैयार हंव। बिल्कुल। बड़े भैया चेरा छू के प्रणाम करत हंव। चल ठीक। दव भौजी ला, हाँ। 4 महीना बाद मइके म पहुंचा दे। अच्छा। जेन दिन 4 महीना के बाद मोर शादी होही, हाँ। मोर बाई आही त भौजी ले लाहूं। त फेर हमर मन के कपड़ा लत्ता, खाना पीना, बच्चा बर टिफिन कोन बनाही? एक दिन बर नइ बना रहिस गा भौजी ह। तोर शादी आंसो नइ होवय, करजा होगे। मोर शादी होहय। नइ होवय। होहय। नइ होवय। चल, अभी नइ मोर बर शादी कर। ए साल शादी कर, नइ मोर बंटवारा। बंटवारा? बंटवारा। 1 डिसमिल नइ दंव। नइ दस। नइ दंव। नइ दस। नइ देना हे। हाँ, तैं बड़े, तैं बंटवारा कर। रा, रा, रा। हाँ। अब कइसे करबो एती आ? बंटवारा कर। एती आ। भारी महान समझत हस। रा, रा। पागे नौकरी त। अबे चुप। ओकर भाई दूदी टेम्पा पटवारी मास्टर ल पीटिस कही त का हमर बाँचही नाक? अरे बस्ती म हमर मन के हंसी होही भाई। अउ हमू ल पीटही बस्ती वाले मन अब। त? चूल्हा लगा लेबे। हमर मर्यादा खतम हो जाय। तैं दाई ल बला। दाई ल? दाई ल बला। ए दाई वो। आ ना तहीं त कलंक हस। ओकर बांटा ल दाई दिही, दाई च। आव कलंक हस, आव तहीं आव। ओ दाई च दिही ओकर बांटा ल। सौरव बांधे, सौरव बांधे, हमारे दूज के चंदा परिवार को 20 रुपए पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद भाई को, जय जय। दाई, पाँव परत हँव दाई। खुश रह बेटा, आनंद रह। कहाँ गे रहे वो? गौरव। हाँ, गौरव बांधे। गौरव। गौरव बांधे की ओर से 20 रुपया पुरस्कार। चल भैया। दाई। हाँ बेटा। सुन तो। का बात होगे गा? ए शिव टूरा हमन ला कुदा कुदा के मारत हे दाई, तोर बहू हमन ला। अच्छा, ओ शिव कुमार छोटे बाबू हे गा? हाँ। अउ मास्टर कहाँ हे, मास्टर बेटा हे? मास्टर हे? दाई, हे। पाँव परत। खुश रह बेटा, मरा। का बात हे बेटा? दूनों तोर बहू ल मारत हे, दूनों हमला, दूनों भाई ल मारत हे। हाँ, हाँ। बांटा दे नहीं तोर बिहाव कर कथे दाई, ओकर फैसला ल तहीं कर। खेत ले हवन दाई, कोन से गलती करे हन? मास्टर। 3 लाख के कर्जा हो गे हे। सुन ना बेटा, हाँ। मोर बात ला। अच्छा। एती बर आ। हाँ। पटवारी, खुश रह बेटी, आनंद रह। एती बर तहूँ आ बेटा। हाँ दाई। देख। हाँ। तैं पढ़े लिखे हस बेटा। हाँ। अच्छा कर्म कमाए। हाँ, हाँ। तैं मास्टर के नौकरी पागे। हाँ, हाँ। अच्छा कर्म तैं कमाए बेटा, तैं पटवारी के नौकरी लग गे। हाँ, दाई। ये सब तोर आशीर्वाद ए दाई। अइनो हे, धन मोर भाग, मैं हीरोइन से बहू पाएँव बेटा। हाँ। अइनो हे, अब तुमन बलाए हव मोला का चीज बर, उही मैं सुनना चाहत हँव बेटा। ओ हा मोर बिहाव कर या तो मोर बांटा दे कहा। कोन कहा? शिव कुमार। शिव कुमार हे। त ओला समझाते नहीं बेटा, 4 महीना रुक जा कहिके। जान तहीं बोलबे, तोरे टोटल म सक दिही, ज्यादा मत बोल। जान बोल के देख, समझ में आ जाही तोला। तैं तुरंत जाके बोल, तैं अभीच्चे जाके बोल। त सुनबे का? हाँ। मोर बात ला। हाँ। मैं समझा, तोहा नहीं समझिस बात ला। मारत हे हमला। मैं समझावत हँव बेटा, तुम घर में रहा। ले जा। ए पटवारी। हाँ दाई। बहू, अनु, घर में रहा बेटी, मैं समझावत हँव। जा। ए शिव कुमार, ए बेटा शिव कुमार। जा, तोरो ददा के दाई वो। कोन भैया मन के मुड़ ला फोरँव दाई वो। कस गा? तोर ददा ह जब ले मरे हे, तब ले मोर दुख जादा हे, तोर दुख हरे, तेला बता, बम पुकार के रोवत हे। ददा मरे हे तभो दुख हे। हाँ। भाई भौजी मर गे तभो दुख हे। हाँ। हाँ, त कस गा? देख तो बेटा। हाँ, हाँ। तुमन मरे जिया बर तीन भाई हव गा। तीन भाई हन। एक झन मोर मास्टर बेटा हे। हाँ, हाँ। एक झन पटवारी हे। पटवारी हे। तैं सबले मोर दुलरुआ बेटा शिव कुमार। ओखरे सेती खाना नइ देवय। तैं मोर हंडा बेटा अस गा। नहीं, मैं कुकुर के बंडा आँव। तैं मोर चिरैया शिव कुमार। हाँ दाई, मैं तोर घुरकैया चिरैया, अइसे उड़त जाहूँ। कस गा? अपन के छोटे बेटा ला काय मोर बटुआ, काय मोर हंडा, काय मोर चिरैया कहि देथे गा। बहुत कहत हँव दाई, चिरैया हँव त उड़िहँव। देख तो बेटा, हाँ। मोर बात ला समझ। हाँ। मास्टर ह नौकरी में चल देथे। हाँ। अउ 6 महीना, 12 महीना में एक बार आथे। आथे। ड्यूटी में जाथे। जाथे। पटवारी बेटा मोर 12 महीना साल भर में आथे। आथे। ए जमीन जगह बेटा काखर बर ए? तोरे बर आय। मोरे बर ए। ए नो हे? हाँ। त तोला समझाइन हे मास्टर मन, हाँ। पटवारी मन, हाँ। 4 महीना के गे ले तोर शादी करबो कहिन हे, तैं काबर उहला मारपीट लगाथस गा? देख लिया। नहीं दाई। हाँ। हमार जउन भौजी हे, हाँ। तैं तो नहीं रहत, खाली एती तेती रेंग देथस तैं। हाँ। भौजी मन ला भैया कइसे शिव कुमार, हाँ। खाना उना बढ़िया तो बना के देही, हाँ। लकड़ी खंगी त लकड़ी लाबे, हाँ। पानी मंगाही त पानी। देख बेटा, हाँ। तैं छोटे अस, हाँ। ए नो हे, हाँ। तोला जइसे मास्टर मन नहीं हे, हाँ। बहू मन हे घर में, हाँ। कुछ बुता जोन दिस बेटा, हाँ। ओला कमाए बर परथे, हाँ। ए नो हे, हाँ। त कस गा, हाँ। जब कई दिन त 4 महीना रुक जा बेटा, 4 महीना गेल तोर बर बिहाव कर देबो, 4 महीना बइठ जा गा। ठीक दाई वो। काहे? एक काम कर ना दाई। हाँ, हाँ। 4 महीना बर भौजी मन ला तक बइठार दे, ओखर बाद ना मोर शादी करत रहिबे। कस गा? सुनत हस बेटा? हाँ। जउन 1.5 एकड़ जमीन ले हे, हाँ। हमर मास्टर अउ पटवारी, हाँ। ए नो हे बेटा, हाँ। 10 लाख रुपया पटवारी खाता में रहिस हे। हाँ। मोला बताइन हे माँ, हाँ, हाँ। हमर अतका पैसा रहिस हे। हाँ, हाँ। खाता में पटवारी के 10 लाख, 5 लाख मास्टर के खाता में रहिस बेटा। हाँ, हो गे, हाँ। ओ पैसा जमीन लेन, हमर एती रेट ह जमीन के बाढ़ गे हवय। हाँ, हाँ, हाँ। ए नो हे? हाँ। त बेटा पैसा सब खतम हो गे। खतम हो गे। ए 4 महीना म फेर पैसा जुर जाही, बाबू मन के वेतन आही, तनखा, त वही समय में तोर शादी ल कर देबो बेटा, बढ़ जा शिव कुमार, 4 महीना का। बने कहत हस दाई, हाँ। 4 महीना बर ठीक कहत हे। हाँ। साड़ी में तो मंगाबेच करही भौजी मन, हाँ। नथनी फूली ले कहिबे करही, त 4 महीना बर भौजी ला बइठारे छोड़ के 4 महीना मैं बइठंव। जतका खेल करत हस तेन तैं। हाँ। ए बेटा मास्टर, दौड़ बेटा, जब नहीं, डर रही से। जतका खेल अब बने लगिस, अब जाने, अब जाने। देख तो बेटा, मोर टोंटा चपक दे रहिसे गा। हाँ, मर गे रही। मोर शादी करवा, नहीं बंटवारा दे। दाई, हाँ। सीना के दूध मैं पिए हंव। हाँ, हाँ गोदी में मैं खेले हंव। बिल्कुल बेटा। ये छोटे से बड़े मोला तैं सिरजाए। मैं तोला सिरजाए। दोबारा हाथ कहूँ लगा दिस ना दाई, हाँ, हाँ। त फेर भले जाहूँ सेंटर, फेर मोर दिमाग नौकरी वो जर जाही। नहीं बेटा, नहीं बेटा, वो काम नहीं करना हे, तोला समझदार हे। समझदार हंव ना? हाँ, हाँ। एक काम कर। का? एकर चेहरा देखा पाप हे। हाँ। जा गाँव वाले सियान ल बुला, अउ एकर बांटा ल तैं तत्काल कर। हाँ। सुनत हस बेटा? काय? मैं जाहूँ, त का कही मोर माँ हा, सिखो के लाइस कही। हाँ, त हमू जाबो त कही वो। तोहू ल कही, मास्टरो ल कही, ओही ल भेज दो बेटा, ओही ल तुही मन भेज दो। हाँ। एक काम कर। हाँ। सरपंच कका ल बला लेबे, अउ बबा ल बला लेबे, गोफे ला। हाँ। सुने का? हाँ। गोफे कका ला, हाँ। अउ सरपंच भैया मन ला, हाँ। जल्दी बला के ला, अउ बांटा ल तोर करही उही मन। ठीक। 2 मिनट में, सेकंड में। ये दे जात हंव बला ला। तुरंत। पूरा मोर बंटवारा चाही। हाँ, हाँ, जा ना। तैं हा गोरस पिए हस। साले दतला। मारबे त तैं, मसाकी देहा तोला। जा। ए मास्टर। सेंट्रल जेल जाबे। सुन ना बेटा। जेल पिए हो का? सुन ना बेटा। काय दाई? तैं बहू मन ले एक शब्द मत बोलही, कहि देबे टूरा बदमाश हे, मारी डरही बेटा। हाँ, हाँ। हाँ। ठीक हे, मैं जात हंव बलाय ला। जा ना रे। अले मुसवा। ए, नइ आस का सरपंच गोय? कइसे, का बात हे जी? ए पर आ दादा, ए पर आवा। वो पंच उंच सब लावा। मैं तो मीटिंग हवय आप मन के घर में ना, तो सब झन बलावा, बढ़िया पागे में हे, एके जगह आवा सबे झन। आवा पंच उंच सब ला बला के लावा। कइसे, का बात हे शिव कुमार? पाँव परंव दादा। आनंद रह बेटा, खुशी रह। का हे, हमर घर म झगड़ा मात गे हवय। हाँ, पाँव परंव। खुश रह, का होगे जी? हमर घर म ना झगड़ा मात गे, भौजी मन मोला खाना नइ देते, त बंटवारा चाही मोला, त बंटवारा बर बलावत हे, चलो घर। त हमला लेजे बर आए हस? लेगे बर आए हंव, बंटवारा करिहा, चलो। चल, चल, चल। ले चलो। चल बाबू, चल। चल भाई। चल। आवा, बंटवारा चाही, अभी अपन हम शादी कर लेबो। ए, दाई वो। शिव कुमार, आगे बेटा। हाँ, ए दे मैं हे आगे। सरपंच पटई मन आइन हे। हाँ, वो मन आए हो दे हवय। हाँ, पाँव परंव सरपंच। आनंद रह। पाँव परंव थप्पड़। आनंद रह, आनंद रह। कस मंडलीन? हाँ, हाँ। ए लइका मन का, काबर झगड़ा होथे? कइसे बलाय के रहिस हवय? बात अइसे सरपंच। अरे घर के सियान, तोर बात ल जरूर मानही। तीन झन मोर बेटा हे। हाँ, हाँ। पटवारी, हाँ। मास्टर, हाँ। एक झन छोटे बाबू। ओला जानत हंव तीनों। त इमन बांटा बर झगरा होत हवय। हाँ, हाँ। ए बांटा ला तुमन कर देते। अइसे? ठीक हे। ठीक कहत हे, ठीक कहत हे। अब भाई तोहर नइ मानत हे, सुनता सलाह, त बांट देबो घला। लेकिन एक बात हे सरपंच। का बात हे? बांटा बांटे बर आए हव। हाँ। बढ़िया काम करे हव, हमर घर के फैसला न्याय टोरे बर आए हव। हाँ। लेकिन हमार घर मंडल जियत रहय। अच्छा। मंडल जियत रहय। हाँ। अब वो दिन के बात ला तोला का बतावंव सरपंच? नहीं त बताबे, सियान हे तबे जानबो हमन। ओ हा, मोला एक ठी कागज लिख के दे रहिस, चिट्ठी। हाँ, का चिट्ठी? ओ चिट्ठी ल मैं रखे हवंव। अच्छा, देखा तो। ओ चिट्ठी ला तुमन पढ़ लेवा अउ पढ़ के बांटा ला कर देवा। ठीक हे, बहुत बढ़िया। काबर सांप मरे, काबर लाठी टूटे। बहुत। ओ टूरा बदमाश हे, बहू ल मारत हे, मोर बेटा मन ला मारत हे, मास्टर पटवारी ला। अच्छा, अच्छा। ए चार जग के हंसत हे, तेन अच्छा लगत का? नहीं। एक नाले बलवाए हवंव, ओ चिट्ठी ल पढ़ के तुम बांटा ल कर देवा, ए बात ह झंझट ह टूट जाय। ला, ला, ओ चिट्ठी ला। मंगा लेन भाई। ए रे, एला पढ़ के बता देवा। पटेल। कइसे? ए दे त लिखे हे मंडल ह। का लिखे बता ना? बेटा 3। अच्छा, अच्छा। अउ बांटा 2। अच्छा। त एखर फैसला उही कर सकथे। बड़ा मुश्किल के बात हे। ओखर महतारी हे। अरे ओखर तीन झन बेटा हे, तीनों ल बराबर बराबर बांटे। है ना भाई? अब बेटा 3 बांटा 2 के हे। हाँ। अब एमा हमन ल सोचे ल पड़ गे। एमा कौन हमन हिसाब से ओला बांटे वाला कर सकी? नहीं। हैं? बांटबो। ठीक हे गा। लेकिन थोड़ा दिमाग जमाए ल पड़ही, का बात हे ते? वही तो बात हे। ए, पटवारी साहब। हाँ। सरपंच। हाँ। कइसे, का बात हे गा? अइसे बर बुलाए हन जी, तुंहर घर में झगड़ा होत हव। झगड़ा होवत तो हन ददा। तोर भाई हा हमार में गे रिहिसे, हम बोला बंटवारा चाही। हाँ, शिव हा। हाँ? हाँ, तो ठीक हे ना, का होइस, बंटवारा कर दव। त बंटवारा बांटे बर हमन आए हन। हाँ। तोर बाप ह लिखे हे। हाँ। जियत रिहिसे त। अच्छा। बेटा तीन। हाँ। अउ बंटवारा दू। बेटा तीन, बंटवारा दू? हाँ। अच्छा। अइसे नहीं लिखे? ये दे, लिखाए हे जी। हाँ, हाँ, लिखे, लिखे। लिखे हे ना? हाँ, हाँ। त तोर बापे लड़वावत हे। अउ घर ला तोर बापे फोर दिस। हाँ, आपके मतलब कहना अउ लिखना के भी मतलब होथे, सही बात हे, लड़वावत बाप हे। है ना? हाँ। लेकिन हमर सियान मन के बात ला मानबे कि नहीं मानबे, बताओ। देख ददा, अरे चार गंगा के बात ला मानथे ते बनथे घर कथे गा, त कइसे आप मन के बात नहीं मानबो? ठीक हे, हमार बात ला मानबे ना, त हम बंटवारा कर सकत हन। त ले वो कर दव। हाँ, ठीक हे। ए गुरुजी। हाँ जी। आ तो। कइसे? बंटवारा बर तुम झगड़ा होत हव? हाँ, अब बंटवारा तो दे बर लागही चाचा, देखो जाओ। देख, ए दे तोर बाप जियत रिहिसे ना, त तोर दाई में चिट्ठी लिख के दे। हाँ। ए दे पढ़। नहीं पढ़त हे, बता। बेटा तीन। अब बंटवारा? दू। दू। बड़ा अनमंजस बात हे भाई। है ना? त तोर बापे तुंहर घर ला फोर दिस, लड़वा दिस। त का चाहत? ठीक हे, हमार सियान मन के बात ला तैं मानबे कि नहीं मानबे? तैं जइसे कहिबे तइसे मैं राजी हूँ चाचा। अइसे? हाँ, हाँ। बाद में मुकरिहा मत भाई। राम राम, अइसे नहीं। हाँ, ठीक हे त, एहू मानिहो का? हाँ, चल ठीक हे। ए, शिव कुमार! काय सियान? एती आओ। हाँ। देख बेटा, हाँ। बंटवारा चाही ना? हाँ। ए दे तोर बाप ह जियत रिहिसे त लिख के तोर दाई में दे हे। का दे हे? बेटा तीन। बेटा तीन। अब बांटा दू। तोर बाप ह लड़वा दिस। हमार बाप ह लड़वा दिस। हमार सियान मन के बात ल मानबे। हाँ, हाँ। के नहीं मानस तेला हमला बता। मैं माने बर तैयार हूँ दादा, जइसनो फैसला सुनाहा, मैं माने बर तैयार हूँ। अच्छा, ठीक हे। त एक काम हे, ए पटवारी साहब। हाँ सरपंच। ए गुरुजी। हाँ जी। तुंहर बाप के प्रतिमा फोटो ला सकत हव? हवय, हवय, हवय। ला तो जल्दी ला। हवय, हवय। लावा, लावा। हवय, हवय। हवय, हवय। मैं रखे हूँ प्रतिमा फोटो ला। सरपंच साहब, एक बात हे, तीनों भाई हे, ओला अलग-अलग हटा ले करव, काबर लड़ाई हो जाही, पूरा बदमाश हे छोटे हे, तब फैसला करे करव। ए, हमन फैसला करथन, चिंता मत कर। देख, ए प्रतिमा ल मोर ददा के मैं बहुत दिन के रखे, इही हाय देख। यही तोर बाप हे? ठीक हे। हाँ, ले रख दे। तुम अपन अपन घर में चला रहा। चल, चल, चल। शिव कुमार। ओ दादा। तैं वही पर रहिबे बाबू। ये ले ले। पटवारी साहब। हाँ सरपंच। एक बात हे, ए लड़ाई ला तुंहर बापे लड़वा दिस। लड़वा दिस सिरतोन पटवारी। ए दे तोर बाप के फोटो हे। हाँ। हमार बात ल मानबो कहे? पक्का मानहूँ। ए लाठी रख। रख। ए लाठी से का ताल्लुक हे दादा? अरे रख ना जी। ले भाई, कहा था। बाप ला पांच लाठी मार। काला? तोर बाप ला पांच लाठी मार, पूरा बंटवारा तोरे। ए, सब्बे जमीन तोरे। तोरे। ए बाप ला मैं पांच लाठी मारंव। एला मार पांच लाठी, लड़वा दे। अरे तहां जमीन जायदाद हे। तोरे सब। तोरे। आगी लगावंव असनहा जमीन जायदाद में। जे मोला जनम दे हे, पाल पोस के अतका बड़ मोला खड़ा करे हे, पढ़ाए लिखाए हे, नौकरी में, ओ बाप ला मैं लाठी मारंव। मार ना जी, पूरा बंटवारा तोरे। ना मोला बांटा चाहिए दादा, ना धन दौलत चाहिए, हाँ। ना मैं बाप ला मारंव, ना बांटा लेवंव, ये सब मोर बर मट्टी हे। हाँ, एक डिसमिल नहीं मिले। एक डिसमिल मत मिले, मगर बाप ला हाथ ले, ठीक। ले चल, ठीक हे, तैं अपन घर में चल। मास्टर ला। लाठी ला। ए गुरुजी, तोर बाप हा तुंहला लड़वा दिस गा। वो तो भाई शब्द कुछ अलग लिखे, बेटा तीन अउ बंटवारा दू, अजीब अजीब लिखे। चल। ए दे तोर बाप के फोटो। हाँ, हाँ, हाँ। ए लाठी रख। अच्छा, अच्छा। पांच लाठी तोर बाप ला मार। हाँ, हाँ, हाँ। पूरा बंटवारा बेटा तोर। ये जतका 20 एकड़ जमीन हे। हाँ, पूरा तोरेच हे। मोर हो जाए। हाँ। एक काम कर चाचा, ना मैं लाठी मारंव, ना मैं ए जाहिजात के भूखे रहंव। मोर बाप मोला पढ़ा लिखा के मोला नौकरी म भेज दे हे। अच्छा। के मोर बर अच्छा हे। खाना म दार भात, बाकी सब कचरा। हाँ। अउ देवता म दाई ददा अउ सब पथरा सियान। वाह, वाह, वाह। एकर से बढ़ के नहीं, मैं नहीं मार सकंव। त देख बाबू, बंटवारा से नहीं पावस। एक डिसमिल मत दे, मोला कोई मतलब नहीं। बाद में पछताबे मत। मैं का बात बोलत हंव आप ला? हाँ, ठीक, ठीक है, ठीक है। ठीक है। ए शिव कुमार। हाँ, काय सियान, हो गे फैसला? हम तो फैसला करत हन बेटा। हाँ, हाँ, हाँ। ए जतका लड़ाई लड़वावत तेन तोर बाप ह लड़वावत। लड़वा दिस मोर बाप ह। ए डोकरा ह। हाँ। ए लाठी रख। दे। हमार बात ला मानबो कहे हस? हाँ, माने बर तैयार हंव। पांच लाठी मार तोर बाप ला, पूरा बंटवारा खेत। सब में खेत तोरे। मोर हो जाही। 20 एकड़ जमीन हे। ओमन नौकरी वाले, कोनो डहर ले जी जाही। मैं कामा जी हंव, पांच लाठी, हाँ। या तो गर्दन ला काट देतेंव एखर। लड़वा यही हे। नहीं छोड़ंव एला मैं। तेला छोड़ूंगा नहीं बबलू। पूरा, पूरा बंटवारा तोरे। मोर ना। तहीं बाप अस, तोरे जइसे बाप रहना चाही। ला बंटवारा दे अब। शिव कुमार। हाँ, मोर नाम लिख। पूरा बंटवारा तहीं पाबे। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी। हाँ, हाँ। जल्दी दे। ए पटेल। कइसे? ए हा करगा जइसे लागत। ए करगा तबे पांच लाठी मारिस हे जी। अरे अपन बाप महतारी जेन जनम दे हे तेला कोनो मारही? नहीं मारे दादा। ए हा कोनो दूसर कोती के होही। तबे मारिस हे। तब पांच लाठी अपन बाप ला मार। हाँ। एखर फैसला ना, एखर दाई करही। ओहीच बना सकथे। ओ ह सही या नहीं बताही। हाँ। ए मंडलीन। या सरपंच। हाँ। तैं हा, नियाव ह तोरे ऊपर हे। होगे बांटा। बांटा होगे? हाँ। दूनों बेटा ले कहे हन पांच-पांच लाठी मारो कहिके, उमन नहीं मारिन हे। पटवारी ल बोले हस पांच लाठी मार तोर ददा ल कहिके, का बोलिस हे? नहीं मारन, हमर बाप हमला जनम दे हे, पढ़ाए लिखाए आज। बाकी मोर जमीन ला नहीं लव, लेकिन बाप ला नहीं मारंव कहिस। नहीं मारन कहिस। अउ मास्टर का बोलिस हे? ओहू वइसने कथे, मोर बाप हे, मोला पढ़ाए हे, लिखाए हे। हाँ। पोसे पाले, मैं अपन बाप ला नहीं मारंव कहिके। अच्छा। अउ छोटे बाबू हा? छोटे बाबू ल कहेन, तैं हा लड़वा दिस तोर बाप ह, पांच लाठी मार कहे हन। हाँ। पांच लाठी गदगद उहन मार दिस। गदहन दिस। ते ये गौटनीन, ए हा हमार सियानी हिसाब म एक करगा अस लागत हे। छोटे लइका हा। ये छोटे लइका हा। अब एला तैं जानबे भाई। सरपंच, दइसे आवन थोड़ा। हाँ, बता ना। बात हे, सही बात हे। हाँ, हाँ। तैं बोलत हस, जेन मास्टर हे, अच्छा। पांच लाठी मारे ल केहे हस, नहीं मारिस हे। हाँ, हाँ, हाँ। मोर सही बेटा हे। अच्छा। जेन अपन बाप ला नहीं मारिस, ओला खेत खार बांटा के पियास नहीं हे। हाँ, हाँ। ओही मास्टर भी बोलिस, अउ छोटे बेटा का के पांच लाठी मार दिस। मार दिस? बाप ला। मार दिस। देख सरपंच, मैं गौटिया घर के मंडल घर, मोला शादी करके ले गिस। हाँ। मोर दोनों बेटा होइन मास्टर अउ पटवारी। हाँ। कुछ अइसने छोटे छोटे बात पर हम बातचीत हो गेन। अच्छा। मनता में मोला निकाल दिस, अब महूँ मनता में चल देंव मइके। अच्छा। अपन घर में सब दू ठा बात हो जाथे। नहीं, नहीं, सही बात। ए नो हे, ए दीदी बहिनी मन हे, एती बर भैया मन बइठे, कोकरो घर में दू ठा बात आथे। हाँ, हाँ, हाँ। बर्तन रथे म ठिकी लग जाथे। लगथे, लगथे। बर्तन फूट जाथे। बातचीत होइन मंडल संग में, मोला पहुंचा दिस मोर मइके। अच्छा। अब मैं मइके चल दियेंव। हाँ, हाँ। अब वो बना के ले आइस। अच्छा। अब बना के लाइस त महूँ सुनेंव कि मंडल हा बना के ले आए हे। अच्छा, हाँ। अब काला चिढ़ नहीं लगे, 100 साल जीव काल। सही बात हे। वाह, वाह, सही। त मंडल हा बना के ले आइस कहिके महूँ बना डरेंव मनता म। दूसर जगह। दूसर जगह। हाँ, हाँ, हाँ। अब महूँ बना डरेंव सरपंच। अब मैं बना के चल दियेंव। हाँ। अउ ओहू बना के ले आए रहय। अच्छा। अब वो बनाए रहय तेन ह खतम होगे, मर गे। ओहू खतम होगे। खतम होगे। हाँ, हाँ, हाँ। अब मैं बनाए रहेंव तेनो ओती खतम होगे, मैं बनाए रहेंव तेन ह। अच्छा। अब खतम होगे, त वो सुनिस का मंडल ह, हाँ, हाँ। कि ये तो खतम होगे, त वो बनाए रहिस गौटनीन, त एकरो घर के खतम होगे। हाँ। त मइके म बइठे पठे रहंव त मोला जाके ले आइस। अच्छा। अउ ओही बाबू शिव कुमार ह, ओही जेन बनाए रहंव, तेने डहर के 6 महीना के रहय पेट म। अच्छा, गर्भवती रहे। गर्भवती रहंव। हाँ, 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 ठीक। है नो है? अब मंडल ह जाके मोला ले आइस। हाँ। बड़े बड़े बातचीत हो जाथे गौटनिन, ले चल घर म कहिके। हाँ। अब 6 महीना होय रहय, ले आइस। हाँ। लाइस त ओही शिव कुमार ला मैं हरू गरू हो गेंव। हाँ, हाँ। सुनत हस? अच्छा। त मंडल डहर के मास्टर अउ पटवारी हे। हाँ। अब बनाए रहंव तेती के शिव कुमार हरे। अच्छा, अच्छा, ठीक। तेने ल मालिक लिखे होहय। हाँ, लिखाय हे। कि भाई तीन बांटा दू। हाँ, हाँ। सही कहे सरपंच। हाँ। ओही बेटा शिव कुमार ह कर गए, हाँ। अउ ओह दूसर डहर के, हाँ। अउ जेन सही में ये वास्तविक बात हे, पटवारी अउ सरपंच, मतलब मोरे मास्टर, अच्छा। ए हा गौटिया डहर के। हाँ, ठीक हे, हाँ। ठीक हे, ठीक हे। बढ़िया बताए, फैसला तोरे हाथ में हम छोड़े रहे। हाँ, हाँ। ए त, अरे वो ले आए, का होगे दूसर बाप के त? हाँ, हाँ। अरे ओहू ला तो गोरस पियाए हस। हाँ। अब ओला बांटा देहा कि नहीं बांटा देवे, तैं बता। सुन, मैं मास्टर पटवारी बलाए बिना फैसला नहीं कर सकंव सरपंच। बला, बला, बला। ए मास्टर, ए बेटा। का होगे? पटवारी कहाँ हे? ओ दे हवय। पटवारी, ए बेटा। या दाई, काय वो? सुनत हस बेटा? हाँ। चाचा। सुनत हस गा? गाना गाओ। हाँ। तुमन मोर सच्चा बेटा। हाँ, हाँ। हाँ बेटा। हाँ, हाँ। काबर कहिथा? काबर? तोर ददा मोला निकाल दिस बेटा। ओ बात ला हमन ला मत बता दाई। है नो है? हाँ, वो का हे? लेकिन वो वास्तविक में, हाँ। अब सब ला छोड़ बेटा, दुनिया ल गोठियाहूँ त बेकार हे। हाँ। अपन मान सम्मान के बात हे। हाँ। ओ तुंहर छोटे बड़ा भाई बरोबर हे, बेटा के समान हे। हाँ, हाँ। तैं नौकरी म हस बेटा। हाँ। ओतका कन जमीन पैसा ला तैं 12 महीना में कमा लेबे, 2 साल में कमा लेबे। हाँ, हाँ। तहूँ बेटा, ओ तुंहर छोटे बेटा के समान हे भाई। ले, ठीक हे दाई, हम दोनों भाई बना जैसे भी वो गलती कर डरिस, ओखर गलती से क्षमा दव। नहीं, ऐसे क्षमा तो नहीं होवय दाई। हाँ। ओकर चुट्टी ल पकड़, एती आ, एती आ। अब बनी तोर पावर। माफी दे दे भैया। यही ले कहे गे, पराए खून असली के पहचान। नहीं जान पाएंव भैया। हमला मोला बाप बरोबर दुलार देव भैया। मैं नहीं जान पाएंव भैया कि मैं आन कोती के कहिके नहीं जानंव भैया। अच्छा। मैं मारे हंव, बइला भैंसा कस कुदा कुदा के मारे हंव भैया। हाँ। मोर से गलती होगे भैया, मोला माफी दे दे भैया, मोला माफी दे दे भैया। अरे मास्टर। माफी की बात है यार। मोला माफी दे दे भैया। सुनत हस बेटा? भैया। तुहला मैं जैसे दे दे भैया, तहूँ मोला माफी दे दे भैया। तुहला बेटा, उठ, उठ, उठ। जैसे जन्माएंव, अरे ओला मार के निकाल दे हव। हाँ, हाँ। ओला निकाली दे हव बेटा, तुहला जन्माएंव, सेहू ल जन्माए हंव गा। हाँ, हाँ। दर्द हे बेटा। नहीं, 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 दाई चिंता मत कर तैं। अरे ओला रख ला बेटा। सब एक झन घर। सुनथस भाई, एती आ। हाँ भैया। मास्टर, एती आ तो गा। हेलो, मास्टर। हाँ जी। एती आओ। हाँ, हाँ। दाई ह तोला जनम दिस, हमला जनम। हाँ, हाँ, हाँ। अउ उही शिव ला दाई ह अपन कोरा से, मतलब हमर मन के दूध भाई हे। वाजिब बात। आखिर में हमर माँ के पेट से जनम दे, वो हमर भाई भाई जी। अरे, एला कहूँ घर से बाहर निकाल देबो, हाँ, हाँ। ते जाही कहाँ गा? अउ जाही, त दाई वो जाही। हाँ, ओकर साथ ओकर मया म तो बात गड़बड़ा जाही। तो बस्ती वाले मन का कही? हाँ, सीधा। एक काम कर, दिल ह तेकर सन मोर मिलय नहीं। हाँ। पर घर में हे तब दाई के चलते ज्यादा दिन नहीं रहे गुस्सा। हाँ, हाँ, हाँ। अरे नौकर बराबर रहन दे। रहन दे, रहन अब झुक के काम करही हो। ले ठीक हे। मारे ना भाई, तेन दर्द ह नहीं सहात ना। हव गा। हाँ। परे रही बेटा, तुंहर चरण में रख लूंगा। चल ठीक हे। हाँ। अरे आज के बाद अइसन हमला मत करबे। नहीं गलती करंव भैया। आज के बाद गलती मत करबे भाई। नहीं गलती करंव भैया। चल तो समाज मोर बाप नहीं जानत रहे भैया, अनजान में गलती। अरे समाज मन हंसत हे हमला रे, दोनों कान ल पकड़ समाज हाँ, सभी डांसर मंच में। समाज से मैं माफी मांगत हंव। अरे कान ल पकड़। मंच में। कान ल पकड़त हंव। हाँ, ये दे कान ल पकड़त हंव, अइसना गलती मत करिहव। अगर जान डरिहव, त अपन माता पिता के तरह अपन भैया भौजी के सेवा ला करिहव। त मोला माफी देहा समाज भाई मन तक, अउ ये भैया भौजी मन, अउ मोर दाई हा। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।